हा, कचा। मारी गाडी मारो बगला मारो। मारो सैरो। तमारे देवाते माथे मा। औ छेनी तुळसी गाता मा मारो। मारो छेरे। हा, तमार माथाम जे छ। हा, वो वाते गीताम छेनी। गाथाम छेनी, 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 छेनी। छेनी रो। तमार मस्तकेम जे छ। वो वाते पुस्तकेम छेनी या। ये वाचन पकेवाळ छे। हा, पुस्तक। म तर्क लगावाळो छु। हा, तमार मस्तकेमेर वाते हम बोलेवाळ छा। हा। हा। तर्क लगान बोलो, तर्क लगान बोलो, तर्क लगान बोलो समाजेम। हम पुस्तक वाचन बोला नी हम। हमार गोरमाटीर माथे माईर वाते केरे छा हम। सांभळ प्रेम। माथेम। मा। तू ढावलो बोली याडी आगाडी। कुणसे पुस्तकेम छेनी वो ढावला? देख, आध्यात्मिक बेसच काई पुस्तके मारी वाच। देखो आपण। अजू खैवी। अजू खैवी। मारे रे बाबले रे सोनिया से आंगणे धरो श्यामेरी पाटेडी कडक वीजळी। ये ढावला छ वो। ये गोरमाटी ढावला छ। छेनी। हा, हा। ई जागृत करेल। हा, ये वाते हमार ढावला। ये वाते ध्याने माहिती आहे। हा बा, ये पुस्तके मळच काही। ई तू तार माथे मारी वात छ। हा। हाय मग गाथाम छ? छेनी। हाय पुस्तकेम छ? छेनी र। ई मस्तकेर छ। हा, तमार बेटी जे याडी उरे। आजू खवी, बाजू खवी। वा। मारे जे बाबले रे सोनिया से अंगणेम। धराऊ श्यामेरी भाटेरी कडकच विजळी। ये ढावला अंगेर। अबे ढावला रे के काई? अबेर ढावला। कोईतरी कर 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 फेरा फरले रो। हा। आंग कोई न दिका। हा। कोई याडी। बापू, मग तू लाईची आपत आज। लाईची आपत लाईची तू आज। आंग तो देखनी या तू। हा। कुण छ जको? वा। आंग ब्यांडेवाळो छ। हा। क बाप छ। क कुण छ? काका छ। वा। तार भाई छ। शाबास। काई छेनी, ढावलेर कडी छेनी, काई छेनी, काई। याडी आई। जस काई जळ कुकडी नाही जाई आजी। अनो करवलीन के दिये रोतो रोतो कॅबिनेम जागा पकडे ह्या। लार मरनी। लार मळमळ वचनी। ये ढावला वेगे अबेर उदळा धिंगानो हेगो। की याडी तू? काई? मत के लाओ वीरे। मारे जे बाबले रे। सोनिया से रे। आगे जे ढागे। ये भी मालम छेनी? हाई छेनी? हा, छ। छ। हाई छेनी? ढावलो छ। छ। छ ढावलो। का मंगाई याडी तू? कशाने मंगाई? आग ढाकच कशाने जात होतो तोला? हा, वाया माई। तोन भुंगळ्या कोनी रो, तोन सारल्या कोनी रो, तोन नीप कोनी रो, तोन बंबोळी कोनी रो? आग ढाकेरो ना आपलो नातो काई छ? आग ढाकच का मंगाई? का? कशाने मंगाई? वा। काई रे तो तो या का ढाकेरो नातो। काई रे तो तो या के ढाकेरो। गोरमाटी समाज। नाते। लगायो एरो प्रभु रे। करा बोले ते हाम ठावलो। एरे माये माधो बिगालो रे। ये माथो घालो रे, ये माथो घालो। ओ माथो घालिये जन घालिये। हा। पण तू गुतानो वायरेन गुतान पडीस। हा। वायर तोडीस ना, आब ना चुकर आब। वायर तोडीस तो भरती करन आपणेन देणो लागे, तारो काईच। यात हमार टेका तुटस तो राळ। हा। काई रे? जना हमार। जना हम दसराव किदे। वा। करताणी एनर्जी लाये रे हो रा। हा, जना हम दसराव किदे। किदे। बकरा काटे। वा। मुंडी एकडी मेले। हावनी। खरिया भुंजन बकरार मुंडे मत का खाया। हा। खरिया घालू छु आज। कतो? हा। वा। घाले कोनी? हा। बकरार मुंडी काटन मेले? मेले। बकरार मुंडी खरिया घाले? घाले। ये कोनी रे समाज, ये कोनी? कहा घाले जो कोण कोनी रे? हमारो सत्यानाश होत, हमने को तो मुकाबला घणेच। खरिया घाले तो घाले महाराज। हा। पण जमणोच पग का घाले कचा? हो नी राव? हा, बरोबर छ। जमणोच पग का घाले? या शिवाय देखो। अरे! डावो पग, डावो पग। दादे बाबे सुरू हो गया। सतनाम सामळन ताणी। कपडा भरा गे। हाय बाजू निकला। चष्मा रे। महाराज आयोजनगी भारत काशीनाथ पवार याडीर पोतीरो छोरा इंदूर समिती 50 रुपया, बाळू शेषराव पवार संभाजीनगर इंदूर समिती 50 रुपया, संतोष सोमा राठोड याडीरो पोतो इंदूर समिती सुद्धा 50 रुपया दे माय। धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। बेटी पण समती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरुवात। तांडेल वेतडू आय तो। हावे। पेल वखरडी का धोको तो? वाह। पेलो वेतडू वखरडीन का धोको? का रे? ई कोनी ना समाजे? कोनी अशी वाते? ई कोनी? आंगड्यार गीद र गीद। गीद र काय आंगड्यार? आबेर गीद। आबेर गीद। मारी भोनाई। मरे। याची काही। मरुती वरिया, तारो भिया भांडिया तो काई करिया। मारी भोजाई, तारो भिया आपणे ना काई केनी। काई केनी। काई केनी। कुंडन दबेटे शिवाय रेनी। मुंडेलार ती मेले शिवाय रेनी। पट्टी आपणी फोडे शिवाय रेनी। काई केनी। काई केनी। का धोको केनी ना? का? बकरार मुंडेम खरिया का घाले? वा। वेतडू आयो तो हमारे घरे। कोई मेरे दूसरे रे घर रे। राठोड सो। राठोड कोणचे, हात ऊंच करो। घण्याचं कती भरे राठोड। राठोड। कती राठोडच भरे तुम्हाला। चव्हाण जास्तच राठोड। चव्हाण जास्तच राठोड, चारच घर छ कच। हिशोबेती बोल। तम से छोरीर वाया कर, आंगेर गोरमाटी, आंगेर, आंगेर, आंगेर। हा, गोरमाटी, वाया कर मेले छो। हा? तमार छोरीर वेतडू आजन छोरी तम दुसरे घर मेले ते काई? हा। हा, शाबास। का मेले? कशाबद्दल मेले तम? पेलो कचू, पेलो कचू, हानु का छ, येन कारण छ, हानु का छ, येन कारण छ। येन कारण छ वते ना। हा, कारण सेवा ते। वा। हानु का छ। दोलाशा! अरे बापू, तू मारीस रे एकांदी याडी सोगन। काय रोज रेरेन, रेरेन काय रोज आज? एकांदी चमक जाय। हायनू फररोज एकांदी बुड्या मनक्याम पग गुतान पड जाईस, एकांदी हाडका तोडीस, लाईस आपत। करण भजन को। काई? काई वे तो। मळाव बेसगो मळाव, जण बटवा छोडे बटवा। ओन डोडो मळाव के। डोडो मळाव के। मळाव बेसगो की ओन डोडो मळाव के। अन डोडो मळाव तम यम बसारी यो, बाकी कती कोनी बसारी, तमारी वाते कतीच खोटी छेनी। मार काका दादा लेंगी बोल मेले, जको निस्ता माथे परेन बोल मेले। हा, माथेती बोल मेले। जन डोकरी की। काई? डोडो मळाव हो बेटो। बावन फेरी लावला डोडो मळाव बेटो। बावन फेरी लाल। हानु की डोकरी। हा। समदळ समदळेती मुकाबला कीदी। वा। हमार नाई मुकाबला कोनी राहू। मग तो कालेन वेगळो सांभळो होत्या मुकाबला समदळे समदळेरो। कालेन हमारा तो आयो। डोकरी डोकरी गीत बोलरी समदळे समदळे। हा वा। अन डोकरी डोकरी हानु कद बोली वो? ऊ केरी, डोडो मळावो बेटो 52 फेरी लाल। 52 फेरी लाल करन क्यू? पण दुसरो एक कालेर नवीनच गीत सांभळे हा। कालेन म वायाम नवीन गीत सांभळो। हा। समदळे समदळे शेरारी हो। समदळे समदळे शेरारी। जन नवलेरी वाळी समदळे येतुडू वाळेन केरी। वेतुडू वाळीन केरी। हा। हा। येतुडू वाळेन केरी हो। हा। मारे समदळेरो दोस ताये चिकू वाळो कोर। ई गीत कालेर वायाम। मको थाम तू। हा, हा, आजी के तू मार खाईस जको खाईस। हा वा। हमारे भी फुटो फडाईस। हा। हमने जाद हात पकडली ती नानक्या। हा, थामनी होईल नी। एकच कडी सांभळन देख के लागो। होईल नी नानक्या, काही छिद्र दाखल करू करी तू। थामनी तू। हा। तो न क्यू। मन क्यू। जना आजी दुसर कडी बोली। जना आजी दुसर कडी वटाई। समदळ खादी काई चिकू तोती बोलो काई कोर। हा। एक गीत वेगे आबेर। आबेर गीत। हानू ती कु सदरेवाळचा समाज। असे गीतेती समाज सदरीये। खरो खरो गीत कोनी तम। ओ खरे गीत बोलियो। खरे गीत बोली तम। हा। हा। डोडो मळाव बेटो 52 फेरी ला। आंगेर कडीम समदळ समदळन भांडरी। हा। तारी याडीन वेचन पान कानी लायो रे परमल केरा। तारी याडीन वेचन पान कानी लानी रे परमल केरा। परमल केरा परोई जातेरा पर। अतरा ढबेती लिदी वो। अतरा ढबेती लिदी तम। पेनारी डोकरी। तारी याडीन वेचन पानकानी लाय रे परमल परमल केरा। तारी भेनेन वेचन पानकानी लाय रे परमल केरा। परमल केरा, पराई जातेरा। तारी तांडरीन वेचन पानकानी लायो रे परमल केरा। हा, हनु छ र वो। हनु गीत गाई वो। हनु गीत गाई। हनु गीत गाई वो। पेनारी। अबेर गीत वेगेच काई? अबेर गीत? अबेर गीत। हा। अबेर काई गीत वेगो? हुबो धिंगानो वेगो महाराज। हा। काल होळीन मी पण गीत सांभळो अबेर गीत। हा। अबेर गीत कालेन होळीन सांभळो म। कालेन होळीन सांभळो। मारी भोजाई रमरी। हा। हनु घेरो घाल मेली रमरी, मारी भोजाईन गीत बोलरी हो। हा। सेवे कर मेली, पिलेट भर मेली। आयो कोनी बाई मारो सजना ए, ऊची येडी कर मेली। अरे गीत कालेर हेते। मार भोजाई लेरी जो कोण केरो छु म? मार मनेर थोडी जो। म काई बाई मनक्या थोडी जो अतरा गीत आयन। म ध्यानेम पकडलो छु गीत हो। भारी मस्त लेरी ती हो। सेवे कर मेली, पिलेट भर मेली। आयो कोनी बाई मारो सजना ए, ऊची येडी कर मेली। अतरा आचो गीत लेरी हो। ये काई गीत रेगेच काई? हा। नाही, दोन पुराव। जलको। काई? कहा आयो दसराव हमें। कराती दसरा सुरू हुयो। हा। हाई कळेन चाय। वा। जर हमार आंगेर पिढी करेन चाय। वा, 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 वा। हमार बाप जर किदो तो हम करेन चाय। हा, वा। कळजो फोडलू काई तमार हुडियांग? आलडा, आलडा ना हमार मारा सुका घेतला। हा। दसराव झडपुओ। हा। तमनेन भजन आवच। पच। सोपाच। घड जगावो। सोपाच काई भजन? भजन अतरा सोपाच। मार डोकरा छोड लेगो बकरा। येर डोकरा छोड लेगो बकरा। चार लेगो बकरा। लायो चरान बकरा। सार दन चरा चरान चरा चरान डोकरा लायो बकरा। वा रे वा तार डोकरा। अन वोच दन दसरा। वा। डोकरा खपका लिदो तीन गिलास। हाव। बाजे बेसगो। वा। अन सेवा भायान केरो। हा। ववडी समदी बकरा काटरो। हा, हा। डोकरा मारो बाजे बेटरो तीन गिलास खपका। वा, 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 वा। सेवा भायान केरो, काई सेवा भाया तारो न्याय छ रे। काई एंडो न्याय छ रे सेवा भाया तारो। काई काम छ सेवा भाया तारो। वा। डोकरा बेटो बेटो का बकरा चरान लायो केरियाडीर धणी, चोको पुरो केरियाडीर धणी। केरियाडीर धणी। बकरा चरान लायो केरियाडीर धणी, चोको पुरो केरियाडीर धणी। हा वनी। सारकोच लगा मेलो, छोरा आव मार मोटो व्याच लेगो। बातोन वेगोच काई के लागो? काई वेगोच के लागो? काई कोनी के लागो बेटा, सार दन लाय चरान लाय चु के लागो बकरा। हा, हा। आज आपणोच के लागो दसरा। शाबास। तारो बेटोच के लागो डोकरा। पण कुणसो डोकरा काटरोच बकरा? जको बेटो बेटो देखरोच के लागो। वा। काई केरो जी का? बकरा चरान लायो केरियाडीर धणी, चोखो पुरो केरियाडीर धणी। जन मार भ्या के लागो। बकरा चरान लायो मार याडीर धणी, चोखो पुरो मार तांडरी याडीर धणी। कतरा उरफाटो न्याय। समधी सामू छेनी काई? हाव नी। अन महाराज केरो जी याडी बापेर सेवा कर, म केरो छू कुटो। ये ना? मारो। खरायो रे तम, खरायो हमेन। खरायो हमेन मारता। याडी बापेन मार मेलो छू मा। बाप रे। याडीन बापेन मार मेलो छू, खतम। कुचू। वो याडी बापेन मारे शिवाय ये जन्म देवाळ याडी बापेर सेवा वेनी। ए चालो रे, पसारो घालो घरे ना। थांब रे तू। मार खराय। याडी बापेन मारो करन केरोज महाराज। हानू छेनी बाळा? हा। हानू छेनी। बरोबर। वळखेवाळ वळखच। बरोबर छ काई? वळखेवाळ। बरोबर छ कच। बोल, बोल, बोल। उठ परभाती तांडरीन मारो रा, याडी बापेन खोरडाती ठोको। उठ परभाती तांडरीन ठोको रे, याडी बापेन खोरडाती ठोको। तांडरीन ठोको रे, याडी बापेन खोरडाती ठोको रे। ऊ केरो याडी बापेर सेवा करो। म केरो छो उठ परभाती तांडरीन धोको रे, याडी बापेन खालडाती ठोको। हम करानी ऊ सेवा वोस। हम का तांडरीन धोक्या? हमें याडी बापेर सेवा कर। येच करच का याडी बापेर सेवा? करच। हा। वा। हम याडी बापेर सेवा कराचा कन्ना। याडी बाप छिदे वे जाव जन्ना। हावनी र। हम याडी बापेर सेवा कररेचा कन्ना। हम याडी बापेती, हम याडी बापेन खरावाचा कन्ना। पूर्ण कॅबिन ठालवे जाव जन्ना। कॅबिन म्हणजे? तोन कळेनी। कॅबिन म्हणजे? पूर्ण बत्तीशी पड जाव जना वोन कच कॅबिन। हा। जन चब्बाईनी जना। 70-80 वर्ष ससरो वे जाय। हा, आप जाऊ पत जाऊ करिये। आप जाऊ पत जाऊ करिये। शेवटेर स्टेप। तीन बोडी माईती एक बोडी आय। मोठ बोडी। फोपा। फोपा। तार औरंगाबादेवाळ बोडी। शेपेर लाईचू फोडी। शेपेर लाईचू फोडी। हा। आणि हानू पकडिये फुफार दाढी। एकांदी कोळ खाल रे फुफा। एवढी काय लोटे यूज करिये फुफा। हा। एवढी काय लोटे यूज करिये फुफा। हावनी। एवढी लोटे। शेवटेर स्टेप। फोडी ले मेली। हावनी। शेवटे स्टेप केरी खाल रे फुफा खाल, एखांदी खाल। जन फुफा पडोच पडो किय। जन फुफा पडोच पडो किय। चबायनी। हा, फुफा किय। शेपेर फोडी चबायनी। हा, हा। वचेट बोडी आय। वा, वा। प्युअर चिकुरो ज्यूस लाय। चिकुरो ज्यूस लाय। फुफा। फुफा। तार पुनावाळ बोडी। हा, वचट। प्युअर चिकुरो ज्यूस लाय फुफा। दर्शक पिलं रे फुफा पिलं। घुटेक पिलं रे फुफा पिलं। जन फुफा किय। जन फुफा पडोच पडो किय। कशालो भस लागरोच गल्लाय निमाईचाय। हो, फुफा किय। चिकुरो। जर शेती नानक्या बेटा आहे। हा बरं। शेती नानकी बोडी आहे। आहे, आहे। शेती नानक्या बेटा जको प्युअर मोवडार पाडन ना। प्युअर मोवडार खेतेम काम करेवाळो। बोडी गिलास शंभर लाय। वा। फुफा कन जाय। वा, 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 वा। फुफा। फुफा। रातेनच तारो बेटा। प्युअर मोवडार। प्युअर मोवडार। पेरली धारेर छ। पेरली धारेर लायच रे फुफा, घुटेक लेल रे फुफा लेल। जन फुफा पडोच पडो किय। जन फुफा पडोच पडो किय। चमचा ते ठला ते विस्तो ठलानी पच। तारो सत्यानाश जाव फुफा। फुफा हेटे तीन बाजोर उचेती पटक देणू ना असो भाटा मेल देणू उचेती। फुफार mobile switch off. हा। वा। काय रे तो तो या। पेलो डोकरा कुणसो हियो? हा। हमार समाजेरो डोकरा। वा। पेलो जरा हे डोकरा। हावनी। वो पेलो पृथ्वी पर पग नाखो। हावनी। वो डोकरार नाम काई? वो डोकरा दसराव करतो तो कोनी। हा। पच आंग कितवी पीढीम दसराव चालू हियो। वा। पच दसराव किदे तर किदे बकरान काटन छेटी करनाके, मुंडेर माई खरिया कहा दिने। कशा बदल? वेतडू वखेडी का पूजो? छोरीन पर घर का मेले? वा। या शिवाय ते समाजेन चावछ। केन चावछ जन ध्यानेम रिय। हा। हा। करण म कूचू याडी बापेर सेवा करो। करच। पण आंगडी वण मारो, माय बाप दोनी। जीवेशी मारावे। जीवेशी मारावे। चरण धरावे बायकाचे। बा एकाचे। एक म्हणजे सबका मालिक एक। वा। आशा हेची माय। लोभ हेची बाप। लोभ हेची बाप। शाबास। मारतील त्याचे काय पाप रे, काय पाप, काय पाप। ये याडी सेवा करो, ये जन्म देता याडी बापेर सेवा करो। शाबास। पण ये माईर जे छनी, वन आंगडी मारो र। हाव र। अन वन मारे सवाई ये याडी बापे प्रेम बेसे देनी, प्रेम बेसे। देनी। आदो, आदो। जय बंजारा, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र।